मोरो मां रिपोर्ट कर रहा है। जानी जुमानी बरसाती पानी जे निकाल लाइ MC अमले की कार्रवाई। शहरनि पारां सारा गुज़िरियल रात खां मुसलसिल मोरो में पवंदड़ बरसात का पोइ शहर के मुख़्तलिफ़ इलाक़नि में बीठल पानी की निकाली लाइ म्यूनिसिपल कमेटी मोरो मुतहरिक थी वई। चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी मोरो नज़ीर अहमद मेमण जी ख़ास हिदायतुनि ते CMO नूर मोहम्मद समूह, सेंटर सैनिटरी इंचार्ज मुकेश कुमार अमले समेत शहर के मुख़्तलिफ़ इलाक़नि जो हंगामी दौरो करे सफ़ाई जो कम शुरू कराए छॾियो हो। मौक़े ते अमले खे हिदायतूं जारी कंदे इख़्तियारियुनि चयो त शहर में किथे बि पाणी बीहण न ॾिनो वञे ऐं फौरी तौर निकाल खे यकीनी बणायो वञे। हिननि ख़ासि तौर ते मेन डिस्पोजल स्टेशनुनि ऐं नालनि जो मुआइनो कयो ऐं सफ़ाई वारे अमले खे अलर्ट रहण जी हिदायत कई त जीअं बरसाती पाणी सबबि शहरनि खे कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ पेश न अचे। इख़्तियारनि वधीक चयो त ईद वेझो आहे, तंहिं करे शहर जी सफ़ाई ऐं नेकाली जो निज़ाम बहितर रखणु इंतिहाई ज़रूरी आहे। हिननि वाज़े कयो त अवाम खे रिलीफ फ़राहम करण लाइ समूरा वसीला इस्तेमाल में आंदा पिया वञनि ऐं कंहिं बि क़िस्म जी ग़फ़लत बर्दाश्त न कई वेंदी।